जोहार। बुधारू भैया, एकर नाम है दिनेश साहू और मैं हूँ समारू, मोर नाम है तपेश जैन। आजकल के दुनिया में भारी टेंशन बुधारू भैया। बहुत टेंशन, बहुत टेंशन। जतका ला देखो ना, ओला टेंशन में टेंशन है। लेकिन आप मन बुधारू भैया एक अच्छा काम करत हो, आप मन के पोटली में, हाँ, हंसे हंसाए के, गुदगुदी मचाए के, बिल्कुल, मोर पास हंसी के कुछ ना कुछ पिटारा रहिथे, तो का पिटारा है आप मन के पास में? हाँ, समारू भैया, हाँ। बात ये है कि एक लड़का है ना, हाँ। एक टूरा हा, हाँ। एक लड़की ला, टूरी ला, हाँ। वो हा आँखी मार देथे, ऐसे। ऐसे? हाँ, त वो लड़की हा भड़क जथे, हाँ। कि वो बोलथे, "मैं ऐसी वैसी लड़की नहीं हूँ।" अच्छा। हाँ, ऐसे फिल्म देखे रहे हुई है, हाँ, बस, तभे अरे वो। अमन कुरैशी बने मोला तो वैसी लगथे। हाँ, तब वो टूरा का बोलथे कि मैं मैडम चेक करत रहे हूँ, आप वैसे लड़की हो कि नहीं हो। अच्छा, लड़की बोली कि मैं ऐसी वैसी लड़की नहीं हूँ। नहीं हो। तो लड़का हा वो मीटर लगाइस कि मैं ऐसी वैसी लड़की हूँ, तो मोर फर्ज है कि तोला चेक करे बर कि ऐसी वैसी लड़की है। ये बात रहिस। ये टूरा टूरी मन का नहीं करथे भैया। अरे जतका करे कम है। कम है। हाँ। एक ऐसे टूरा रहिस हे, मैं गोल बाजार आप मन के दुकान जात रहूँ। अच्छा। तो मुझे एक टूरा दिख गिस। हाँ। तो मैं हा ओकर पीछे एक नोट गिर गिस। अच्छा। तो मैं ओला बोले हूँ, बच्चे। अच्छा। टूरा तोर भैया लइका तोर नोट गिर गिस हे। अच्छा। अउ हाँ। मोला अमिताभ बच्चन दीवार में एक डायलॉग रहिस हे। अच्छा। मैं का डायलॉग? भी पैसा फेंके पे पैसा। अच्छा, हाँ। तो नोट गिर गिस हे तो मौस अमिताभ बच्चन ठसन मारत रहिस हे। हाँ, आज भी फेंके हुए, गिरे हुए पैसे नहीं उठाता हूँ। अच्छा। मैं बोला का बताऊँ भैया, ये टूरा मन के, मैं ओला बोले हूँ कि वो नोट नहीं भैया, सैमसंग के तोर नोट गिर गिस हे। ओकर बाद में हाँ। टूरा के हालत ऐसे अरे बाप रे, ऐसे ऐसे करत रहिस होही वो। काबर कि महंगा भी आथे, हाँ। ओकर कुछ काम नहीं चले। नहीं चले, नहीं चले। बिना मोबाइल के तो ये युग नहीं हवे। नहीं, ये चले। तो ऐसे ऐसे टूरा मन हवे और ओकर कहानी हवे। हाँ। तो ऐसे ही हमन मन चुटकुला लेके आत हन अभिषेक मीडिया में। आप मन ला छत्तीसगढ़ कॉमेडी शो भी लेके आत हन हमन मन। आप मन ला ये एक्ट पसंद आइस अगर तो अभिषेक मीडिया ला लाइक कराओ, सब्सक्राइब करो और कमेंट भी कराओ। एक साथ में जय जोहार, जय छत्तीसगढ़।